राम राम सा। आज मैं थाने रविवार री कथा हुणाऊं। आप रविवार री कथा आप जरूर हुणजो। तो मैं थाने बढ़िया प्रेम री कहानी तो मैं रोज थारे वास्ते मैं थाने हुणाऊं, पण आप मारी बहन री सपोर्ट नी करो, इण वास्ते थे मारी थोड़ी सपोर्ट कर दिया करो, क्योंकि गरीब घर री महिला हूँ, तो मारी सपोर्ट आपने करनी जरूर। जो भी आप मारी कहानी कथा हुणो तो आप सब्सक्राइब जरूर करो, तो घंटी वालो बटन आप जरूर दबाईजो, तो जो भी कोई नवी कहानी वे न तो वो आप ताईं पहुंच जावे। तो सा एक समय कांई है, एक गांव में एक सेठ अने एक सेठोणी रेवता, सेठ सेठोणी रेवता। तो उण सेठ रे घर में घणो ही धन दौलत, घणी उने हाली मुस्ती, हाथी घोड़ा। सेठ रे घर में कोई बात री कोई शंका नी, कोई कमी नी। एक ही बात री शंका ही हेठ रे के उने कोई टाबर टिंगर हा कोनी, टाबर टिंगर हा कोनी। तो सेठ जी सेठोणी मन रे मांय बहुत दुखी, कोई आयो गयो मारो कोई मुंडो ही देख नी सके, कोई सीळी कमीड़ी दोणो ही मारा हाथ रो सुख नी सके। तो एक दिन कांई करियो के एक किसान हळ बावतो, हळ बावने जावतो, तो सेठ जी आपरे कोई काम गांव बाहर जावता, जावता रस्ते रे मांय वो किसान हामा मिलियो, तो सेठ जी रो मुंडो देखियो अन किसान हळ लेन पाछो आपरे घर गयो परो। पाछो घर गयो परो अन के सेठ जी मन में विचार करियो के आ कांई बात होवे, किसान के एड़ो हरियो भरियो भादरवे, सावण भादवे रो मेह भरियो, किसान हळ बावने जावतो, मने देख अन पाछो घिर गयो। तो सेठ जी रे मन में यो दुख होयो के देखो सा, आपां रे भाई संतान नी है, उण कारण के भाई ओ किसान आपां ने के देख अन पाछो घिर गयो के। तो ज्यों ही सेठ जी घरे आयो, सेठ जी घरे आया न के तो उण दिन ही हेठा उने किसान रो हामी मिलिया, उण दिन ही एक चिड़ी आई घरे, चिड़ी आ उन फिर फिरान पाछी गी परी, पाछी गी परी के यार इण में तो घर में तो के कोई टाबर टिंगर ही कोनी के आई के मने कुण सुगो देवे के। तो वा चिड़ी उड़गी, उड़गी न वा सेठोणी ने उण दिन मन में दुख होयो के देखो के आ चिड़ी मारे तो के घर सुगो सुग नी सके, के भगवान आ चिड़ी है, जे कोई के मारा हाथ रो सुगो नी सुगियो, मारा आंगणे सुगो नी सुगियो के आई पाछी गी परी के आप के सब कुछ दियो है मने, पण लेकिन मने संतान नी दीनी इण कारण के। तो सेठ जी घर आया न के हेठोणी आपरे कोई बात होती दुख री जको सब हेठों हुणाई के हेठों देखो के आपां रो आयो गयो मुंडो नी देख सके, चिड़ी कमेड़ी सुगो नी सुग सके। तो हेठ जी आपरी मन री बात बताई के भाई सुबह हूँ बाहर कोई ओदारी माथे जावतो, किसान आयो हामा, तो मने देखियो न वो किसान हळ बावतो बंद हो गयो, पाछो घिर गयो। तो के कीकर करो, के कीकर कोई के ओ नगरी छोड़ दो, हेंग धन मान है, जको गरीब गुरबों ने बांट दो, गरीब गुरबों ने बांट दो, न हालो दूसरी नगरी के। तो कह्यो हेठोणी के भाई, आपां के दूजी नगरी में जावां, तो ही आपां रे के एड़ो रोड़ो दुख रही, कोई आपां ने के संतान आपां रे घर नैनो मोटो नी फिरतो देखी, तो वो ही यूं ही समझी के भाई यां टाबर टिंगर कोनी, तो वो ही आपां रो मुंडो तो को देख सके न के हेठों के कठी नी जा सकों के आपां अठे ही रेवों के। आपां यूं करो के भाई सूर्य देव ने आराधना करो, सूर्य भगवान रो के एकावनो करो, वांरी कथा हुणो, जल चढ़ावो, जको सूर्य भगवान आपां ने के पुत्र देई। तो बे आपरे दोई जणा हेठ हेठोणी वेगा उठे सुबह, नहा धो, सूर्य भगवान री आराधना करे, जल चढ़ावे, एकावनो कर, व्रत करे, कथा हुणे, बड़ा प्रशंसा हूँ आपरे सूर्य भगवान री सेवा करे। सेवा करे। एक दिन कांई करियो के सूर्य भगवान खुद प्रगट होया। सूर्य भगवान खुद प्रगट होया के सेठ अन सेठोणी दोनों के भाई मैं थारे माथे के बड़ो प्रसन्न हूँ, आप मांगो, मैं कांई के थाने दे सकूं। के बाप जी मारे कांई नी सहीजे, मारे हेंग बात री घणी है, पण मारे के पेट में संतान कोनी, के मने मारे संतान दो। तो के ओ मारो वरदान है सेठों, थारे के 9 महीना हूँ पुत्री जलमी, बहुत संस्कारी पुत्री के आपरे के जलमेला के। के वा ठीक है। तो वा यो करन वा सूर्य भगवान अंतर्ध्यान हो गया। तो यो करते करते 9 महीना, 9 दिन, 9 घंटों उने हेठ रे लड़की पैदा हुई। लड़की पैदा हुई तो वा लड़की बहुत समझदार, बहुत वा लड़की वा जियो वा लड़की रोवे जो हीरा न पन्ना मुंडे हूँ निकले। तो वा सेठोणी है जब सुबह उठे, वा हीरा पन्ना री ढिगली वे जका आपरे ले मेल देवे, आपरे होंडी रे मो मेल देवे। न वा यूं करते करते वा लड़की मोटी हुई जई उने तो भाई घर में घड़ा हेंग हीरा पन्ना हूँ भरिया। तो वा सेठोणी देखियो, सेठोणी रे मन में लालच आ गयो के यूं करूं के मारे लड़की ने कठी मोटे घरों परणाऊं तो लड़की ने के वे ले जाई हारिया, तो मने हीरा पन्ना मिले कोनी। यूं करूं कि नहीं माँ नी है, तो वो कोई लड़को, कोई बिने माँ रो कोई अनाथ लड़को वे, गरीब हुए, उने हाथे के मारी छोरी ने के मारी लड़की रो ब्याव करूं। अन ए हीरा पन्ना है जको के मने ही मेली के। तो वा यूं कर सेठ जी ने कहे, सेठ जी, अपर लड़की मोटी होगी, हमें ब्याव जोगी, हमें जान रिश्तो कर दो। जको के गरीब घर के लड़को वे, कि नहीं माँ बाप नी वे, अनाथ लड़को वे, उण लड़के रे हाथे के अपर लड़की री शादी करो के। तो के वा ठीक है। तो भाई सेठोणी जी आदेश दियो, आदेश दियो जण वा सेठो आपरे गांव नगरी में फिरिया, फिरिया जणो एक समुद्र रे तळाव माथे वो हाथ पग धोतो बैठो अनाथ लड़को। तो उने जान कहे के भाई के थू के कठा रो है न कठा रो नी है, तो के सा हूँ तो इण समंदर के किनारे ही मोटो होयो, अठे कोई आवे पाणी री पिणियारियो, पाणी भरने आवे तो मने कोई भिक्षा देवे, कोई 5-25 रुपया देवे तो मारो पेट गुजारी हो जावे। आ मारी टपड़ी है, झूंपड़ी मोडड़ी तीन तणों री, इन झूंपड़ी में मैं रहूं। तो कहे के आज हूँ के थू के झूंपड़ी में नी रहेवेला, आज हूँ मारे हाथे हाल जा, मारे के लड़की रो ब्याव हूँ थारे हाथे करूँ, तू मारे हाथे हाल जा के। तो वो आपरे उने लड़के ने लेन आ गया हेठ जी आपरे घरे, आपरे घरे लान आपरे बढ़िया विधि विधान हूँ आपरे लड़की री शादी कर दी उने लड़के हाथे। ने आपरे हेठोणी है, तो उने आपरे लड़के ने भाई आपरो नेम होतो जको पूरो है उने बता दियो के भाई मारे के लड़की सुबह मैं उठोणूला, थे कोई उठोणजो मती। अन जवाई ने के भाई जवाई देखो मारे के लड़की ने मैं ही उठोणूला, मारू पहला कोई नी उठोणेला। तो वो कहे भाई मने आग्रह है के भाई कई कोनी के मैं को उठोणू के। तो बोरू ने लियो ध्यान हो कोनी के भाई इने मुंडे में हीरा पन्ना निकले। तो वा हेठोणी आपरे बेगी उठे, तो वा सेठोणी आपरे बेगी उठे, बेगी उठे जको उने हीरा पन्ना री ढिगली वे, ढिगली वे जको वा आपरे लेन आपरे घड़े में घाल दे, घड़े में घाल दे भाई खासा दिन यो करिया, एक दिन काई करियो सेठोणी ने हली नींद आ गई, हली नींद आई उण कारण उठी कोनी के वो पोणो ज उठ्यो बेगो। पोणो ज उठ्यो बेगो अन के बा उठ अन देखे अन के हीरो पन्नो ढिगली उड़ी पिलंग रे माथे, तो वो ले परो न आपरे लुकोन मेल दी। अन उण मन ही मन होचन ढूको के ओ के एड़ा के हीरा पन्ना के निकले के आ भाई उठे जणो। तो इने मुंडे में इता हीरा पन्ना निकले जणो के मने यो केवे भाई तू उठोणजे मती ने मैं उठोणू के। आज हूँ के मने ध्यान पड़्यो जका मैं ईज के जगाऊं के। तो वा सेठोणी आई थोड़ी जेज हूँ, तो आ धके वे दो जणा उठड़ा निगे आ गया। तो सेठोणी मन में देखियो के हमें आ तो के पोणे ने तो ठा पड़गो, हमें वो तो लगतो यो उठोणी हीरा पन्ना ले लेई, मने तो मिले कोनी, हूँ हाँ मैं घर खड़ा हूँ, घर में राखूं, इने यो करूँ, मार दूँ, मार दूँ जको के बेटी मार घर रह जाई, अने इने जको मार दूँ के। तो वा आपरे काई करियो, रसोई में बुलाया के लो जवाई सा भोजन जीम लो के। उठे बुलाया जड़ वा सेठोणी काई करियो, तरवार हूँ माथो बाढ़ दियो, तरवार हूँ माथो बाढ़ दियो। उण दिन ही उने अदितवार रो एकावनो करोड़ो सूर्य भगवान रो ने लड़की रे, तो वा सूर्य भगवान रो एकावनो करोड़ो वा पति रो मुंडो देख्यो टाळ भोजन नी करे। तो वा दिन भर बाट देखी आपरे महल रे मो के हमें ही आवे, हमें ही आवे, तो वो आया कोनी। अठीने सूर्य भगवान है जको भाई आपस में बात करे के देखो मारी दियोड़ी लड़की अन आज विधवा होगी, उनी माँ के आज के उने लड़के ने के आज मार दियो, तो उने बसावणो के मारो फर्ज है के लड़की के अकेली रह नी सके अन उण बिने वा भोजन ही करे कोनी, तो मने उण पति ने जीवतो करनो ही पड़ी के। तो सूरज भगवान काई करियो, साधु रो वेश कर अन आ, अन उने वो मसोणा में वो वा नोकन आई हेठोणी, तो उठे जान वो अमर रो कुंपो नोकियो, सिटू आंगली हूँ टिड़को दियो न के बैठो होगो, बैठो होगो जण वा आपरे बहिर कर दियो, बहिर कर दियो न आप उठे भिक्षा मांगण आयो हेठोणी उठे, के मने सेठोणी जी भिक्षा दो। तो वा सेठोणी जी कहे, भाई भिक्षा मैं देऊं कठूं, मारे तो पति देव आया ही कोनी। आज सुबह रा निकलड़ा शाम हो गई है, मारे तो खुद रे एकावनो करूड़ो, मैं खोलियो कोनी एकावनो, मारो मुंडो देखियो टाळ मैं खोलूं कोनी। हाँ, वो ही दूरी गया के, तो वा बूढ़ उने माँ बोली के अठे ही जे कठी कोनी, बारे समंदर माथे घूमने गया, हमार परा आई। यो के तो ही वा के घर नी आए जड़े के मैं एकावनो नी खोलूं के। तो वा उन्ने भिक्षा दे ने साधु ने बहीर कर दियो, धके जान साधु तो आपरे चूरी भगवान पासा अंतर ध्यान हो गया। तो वो आपरे आवे रस्ते रस्ते बुओ, बुओ आवे ने उन्ने आपरे मुंडो देख ने आपरे एकावनो खोल दियो। उण एकावनो खोल दियो ने हमें कह्यो के पति देव ही दूर गया थे, सुबह निकल आया कोनी, रात पड़न ढूकी, हमें आया इतना मोड़ा के। तो के करूं कांई, थारी माँ के मारे के माथो फाड़ दियो, मने मार दियो, मने सूर्य भगवान के तूठा जण के मारे के धड़ पासी होंदी, जण के मैं जीवित होयो जण हमें आयो के। तो आपरे लुगाई ने बात बताई ने के लुगाई कह्यो, देखो हेठो, देखो हेठो, हमें कांई के, देखो पति देव, हमें अठे रहणे में कोई साड़ो नी है। मारी माँ के हमें डाकण होगी है, हमें थाने जीव छोड़े कोनी। तो इण कारण हूँ के आप यूं करो, अठू छोड़ ने हालो घर के, आपरे घरे हालो के। तो के हालो। तो वे घरे हम गया, तो उन्ने सेठोणी हाथ जोड़े के बेटा मती जा के, नहीं माँ, कुण के किनी बात, मारे घर जाऊं के, मैं अठे एक पल ही नी रुक सकूं। तो वा हेठोणी रुक्योड़ी रुकी कोनी, आपरे घर गी परी। अन वा हेठोणी लारे रोई, बिलखी, घणी करिया, पण वा आपरे घर गी परी, उन्ने सूर्य भगवान तूठा, ए सूर्य भगवान उन्ने लड़की ने तूठा, जड़ा सकल ने ही तूठे, अन उन्ने माँ ने रूठा, जड़ा किने नी रूठे। तो आ मारे सूरज भगवान री बात होती, आप जरूर हुणजो, लाइक करन शेयर करजो, सब्सक्राइब आप जरूर करजो, घंटी वाला बटन आप जरूर दबाईजो, अन एक थोड़ो सो कमेंट कर देजो कि भाई कोई बात सही है, गलत है, थोड़ो बहुत कमेंट करो तो मने ध्यान रहे। तो सा धन्यवाद।